जेन हमर दीदी हे, छत्तीसगढ़ महतारी के दुलौरिन बेटी, जेला दुनिया भर पद्मश्री के नाम से जानथे। अउ पद्मश्री दीदी फुलबासन बाई यादव के जो फिल्मी स्टाइल में किडनैपिंग होइस हे, बचनी हे। देखत हो आप मन ह, जेन दीदी ह छत्तीसगढ़ भर के एक ऐसे प्रेरणादायक बनिस सब नारी के लिए, जन सेवा, जन समाज ला करके आगू बढ़िस हे। अउ जो माँ बमलेश्वरी जनहित समिति, जे समिति के नाम से समूह चलाइस, अउ हर महिला ला, लाखों महिला के वो ह एक मार्गदर्शक बनिस अउ सब ला एक सक्षम करिस। आज छत्तीसगढ़ भर में कोना कोना में 20-20 जन के समूह गठित होत हे, रोजगार मिलत हे, अपन आप में वो सक्षम होवत हे। सिर्फ ये दीदी के देन हे। आज उही दीदी हरे जे दिल्ली में बैठ के, बॉम्बे में बैठ के फिल्म स्टार अमिताभ बच्चन के साथ में कौन बनेगा करोड़पति में लाखों रुपया जीत के जन सेवा में लगा दिस अउ सुघर छत्तीसगढ़ी गहना ला पहिन के दीदी हा पूरा छत्तीसगढ़, पूरा दुनिया ला, संसार ला जनाइस। अइसन समय में हमर दीदी के अपहरण होइस। आज छत्तीसगढ़ के बेटी हे, अउ ये छत्तीसगढ़ के बेटी के एक संस्कार होथे, कोई भी पहुना आथे, ओला अच्छा से सम्मान पूर्वक बैठा जाथे, चाहा पानी देथे। अउ वैसने वो बहिनी हा, जेन भी ओला किडनैप करिस हे, ओकर खातिरदारी करिस हे, चाहा पानी पिलाइस हे, अउ ओला बहला फुसला के गाड़ी में बैठा के फोटो खिंचाए के बहाना ओकर किडनैप करतिस हे। अतिक ओकर ताकत बढ़ गे हे। तो कहीं ना कहीं आज हमर छत्तीसगढ़ में कानून व्यवस्था कमजोर हे अउ बड़े-बड़े दावा करथे, कमिश्नरी लागू करत हे, बड़े-बड़े सुरक्षा के दावा करथे, तब कहाँ गिस वो सुरक्षा? आज पुलिस प्रशासन ला सिर्फ आम नागरिक ह डरथे, आम गरीब व्यक्ति ह डरथे, बाकी जो अपराधी हे, मुलजिम हे, ओमन बेखौफ होके घूमत हे, ओमन ला कोई डर नहीं हे। काबर के का कर ली पुलिस ह, ऐसे कहाथे। ये रील बनैया मन आनी बानी के रील बना के डालत हे, चाकूबाजी करके रील बनात हे, ओमन ला कोई डर नहीं हे। और ये जो आक्रोश हे, जो गुस्सा हे, हम बहुत जोर से छत्तीसगढ़िया मन के ऊपर हे, हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन के ऊपर हे। हम चाहथन हमर दीदी ला सही सुरक्षा मिलना चाहिए और न्याय मिलना चाहिए। जब तक ओला न्याय नहीं मिलही, तो ये जो महतारी वंदन देवैया सरकार ला कहूँ, आज लाखों महिला दीदी के साथ हे, अगर दीदी ला सही तरीका से न्याय नहीं मिलही, तो सब सड़क में उतरबो और दीदी के मांग बर हम खड़े होबो। हम फुलबासन दीदी ला ऐसन स्थिति में देख के ऐसे लगत रहिस हे, जेन दीदी लाखों महिला के सहारा बनिस, वो दिन जब किडनैपिंग होइस, वो दीदी ह वो दिन खुद बेसहारा और कमजोर महसूस करिस। ऐसन काबर होइस? कहीं ना कहीं हमर छत्तीसगढ़ में ये अपराध ह बढ़ चुके हे। तो जो हमर आम महिला हे, जे गरीब परिवार से, जे बहिनी मन हे, उकर मन के का होही? आज महतारी वंदन झोंक के ओमन ला चुप करा दे जाथे, नारी सम्मान कहि के बहला फुसला जाथे, ओमन ला खुशी देवत हन कथे, लेकिन कहीं ना कहीं हर महिला प्रताड़ित हे, अपन सुरक्षा ला लेके डर हे, घर परिवार से डर हे, कहीं ना कहीं हर घर में एक नशाकार व्यक्ति हे, ओकर से डर हे। तो हम छत्तीसगढ़ ला चाहथन नशा मुक्त होय और हर बहिनी को सुरक्षा मिले, ये आप मन से आह्वान चाहथन, गोहार लगाथन। जोहार छत्तीसगढ़।